एगो औरत के पति दुबई में रहले तो फोन लगा के का कहतिया औरतिया भैया बड़े विरह में कहतिया छोड़ के तू दुबई जहाजिया से आजा जी, छोड़ के तू दुबई जहाजिया से आजा जी, चढ़ के लागल चोली अब जवानी ऐसे रह जा जी। कैसे समझाई मूड बनल बाटे ताजा जी, कैसे समझाई मूड बनल बाटे ताजा जी, टूट गइल राती में झुलनिया हमरे राजा जी। चार साल बीतल तू त घरवा न अइला, होला बरदास तोहरा कैसे बितैला। साल बीतल तू त घरवा न अइला, होला बरदास तोहरा कैसे बितैला। और का कहतिया ए भैया कौन सावतीनिया से महरता रमाजा जी, टूट गइल राती में झुलनिया हमरे राजा जी। नवा त बीत जाला रातिया न बीते, फेरी कारवाटिया भितारी में चीखे, नवा त बीत जाला रतिया न बीते, फेरी कारवाटिया भितरी में चीखे। और का कहतिया ए भैया आर बिन बाला मतैयार बट खाजा जी, चढ़ के लागल चोली अब जवानी ऐसे राजा जी।